बिसुड़ुआ मालती के हवे स्टोरी। रोज नया कांड होता भइले गोआउरी। बिसुड़ुआ मालती के हवे स्टोरी। यूट्यूब पे वीडियो डाली भइली स्टार हो। यूट्यूब पे वीडियो डाली भइली स्टार हो। आचके में मरिए गईली जाने का करिए गईली। कैले रहली बिसुड़ू से प्यार हो। आचके में मरिए गईलू जाने का करिए गईलू। कैले रहलू बिसुड़ू से प्यार हो। जानल समाज आज पूरा सच्चाई। देले बारी मालती असली रूप दिखाई। जानल समाज आज पूरी सच्चाई। देले बारी मालती असली रूप दिखाई। बिसुड़ू के होते अर्जुन भइल नया प्यार हो। बिसुड़ू के होते अर्जुन भइल नया प्यार हो। आचके में मरिए गईली जाने का करिए गईली। कैले रहली बिसुड़ू से प्यार हो। आचके में मरिए गईलू जाने का करिए गईलू। कैले रहलू बिसुड़ू से प्यार हो। जानले जे बिसुड़ू अर्जुन मालती के लव के। शादी कराई दिहले सोझा जाई सबके। जानले जे बिसुड़ू अर्जुन मालती के लव के। शादी कराई दिहले सोझा जाई सबके। छोड़ दिहले बिसुड़ू इनकर टूटल अरमान हो। छोड़ दिहले बिसुड़ू इनकर टूटल अरमान हो। आचके में मरिए गईली जाने का करिए गईली। कैले रहली बिसुड़ू से प्यार हो। आचके में मरिए गईलू जाने का करिए गईलू। कैले रहलू बिसुड़ू से